पिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्या चरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्म सारथि सत्था देवमनुसानं बुद्धो भगवा विश्वाखातो भगवता धम्मो संतिथिको अकालिको एहि पथिको ओ बनाइको पश्चातं वेदितज्ञो विनुहीति सुपतिपन्नो भगवतो सावक संगो सुपतिपन्नो भगवतो सावक संगो न्यायपतिपन्नो भगवतो सावक संगो सामिचिपतिपन्नो भगवतो सावक संगो यदिदं सत्तानि पुरुष युगानि अट्ट पुरुष पुद्गला एष भगवतो सावक संगो आहुनयो पाहुनयो दक्षिणयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यं क्षेत्रं